कार्यक्रमेरो दृष्टिकोण, दन भरेरो अन्नदान। हा, एवढी दन भर रच। आणि अब रात्रभर वेवाळो नामदान, ए नामदानेन सहयोग करे सारू हमार गणगजर करेवाळो हरिभक्त परायण रघुनाथजी महाराज। बोलो नी। उंदुर साथोसाथ हमार बालकवी आकाश महाराज आणि तमार बोलेन मान देताणी हम एवढी तेलंगाणा लिंगापूरती तमार बोलेर मान देताणी हम आज उपस्थित छा। उजी रामनामे माई सत्कार्य माई सहकार्य करेवाळा हरिभक्त परायण बंजारा गायिका नीलाबाई ए बी आज उपस्थित छ। साधु संत के, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती। करताणी आवडा दुःख वेरे बाद जत मातृ निधन छ, जत पितृ निधन छ, अतरा दुःख म्हणजे केरी तरी याडी चली गी, केरी तरी भेन चली गी, केरी तरी फुफी चली गी, केरी तरी काकी चली गी। आवडा दुखेर माई आपण भगवानेर नामेरो भजन रकाड मेले छा, ये ई कारण लार संत महात्मा केगे। नामच कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। कवडाई मोटो दुःख वे तू नामे सवाई नाहीस वेनी, वो दृष्टिकोणे पै कार्यक्रम छ। निकाळ आपण आजकाल आपत लगा नाकेवाळे ते। हाव। निकाळ ऑर्केस्ट्रा लगा नाकेवाळे ते। वो तो जमाना जावो तो। पिसा रुपया भक्कम छ। हाव। आता एखाद मोटो भव्य दुसरो कार्यक्रम करेवाळ रा। हाव। पण जेरे नाम भजन। वा। भगवानेरो भजन। वा, वा, वा। ओ नामेती काहीतरी दुखेरो कार्य सुखे माई परिवर्तन व, असे दृष्टिकोणेती कार्यक्रम छ। आतु आतु ए तमारे गाडीर माई चिनी गाडी पंक्चर वेती वेळ वेगी, वेळ वेगी जे बारी माई तमा कनती माफी चावाचा। तरी पण साधु संत के, जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे। वा, वा, वा। करताणी बोल। आंगज वेळ वेगो छ न आब काही तमार अनमोल समय सामू ध्यान रखाडते हुए लगे मंगल कार्यक्रमेन सुरुवात करा। बोल। ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय। जय जय स्वाध्याय आत्मा रूपा। देवा तूचि गणेशु सकळात मती प्रकाशु, मने निवर्ती दासु अवतारी जोजी। करताणी माऊली वर्णन करच, देवा तूच गणेशु सकळात मती प्रकाशु, मने निवर्ती दासु अवतारी जोजी। आज बोलेवाळेम छ अन सांभळेवाळेम छेनी, हानू काही छेनी। हा, हा। हातेर माई दंडा लेन ड्युटी कररो छ। वा। ओ दंडा बजायवाळेम छ अन वो दंडा चोट खायवाळेम छेनी, हानू छेनी। छेनी, छेनी। हा? हा, बरोबर। आज साधु संत महात्माम छ। हा। अन वन धोकेवाळेम छ, हानू छेनी। छेनी, छेनी। दारूर भट्टीन पकडेवाळेम छ। हा। अन वन पिलेन मोरीम पडेवाळेम छेनी, हानू छेनी। हा, सेमच छ। उ नानक्या मोटेम सेम सारको छ। छेनी। पण वन वगान ले सारू सत्ता आपणे कन छ। हाव नी। जुजु आपण वगाया, वसो वसो वेवाळो छ करताणी। जय वाल्मीकि जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामका मातोश्री की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। जन्मदाता माता पिता की जय। गुरुदेव प्रेम महाराज की जय। गुरुदेव मंगलाल महाराज की जय। बलाऊ भरोसेरी मावे। पडगी दुखारी न घडी। ए बाबेरी मावे। जलम देताणी भजन सिकायो। ए जलमे वाळी मावे। हो, हो। करताणी चराचर वास करेवाळ चैतन्य शक्ती। ए या, तू छी। करताणी सारी जग छ। बरोबर छ। हा? झिलकरी एक वानार, ढोलक्या एक वानार, थाळीवाळो एक वानार। ओन तो के जैसी जैसी वेळ पडे, तैसे तैसे होणे घडे। लारेर वणा आता तारीख देना को म। हा, कशेर घडे सेन बरोबर पिसा दिने बरोबर झडे से। हा, भली मजा ले इथं। लारेर वणा। हा। आज तारीख देना को। हा। हानू काहीतरी झिलकरी अडचणी तारीख पडगी। पडगी, पडगी। अबेरी वणा हानूच पडेवाळ रे। चार लोक रा। पण लोक घर गाडी लेन आन कुटी एकरन दासी आयचा। झिलकरी छेनी हमने। तरी पण, हा। ओ, तमार मोठ घाट छे नी, वो माई दी गाडी माई एक गाडी पंक्चर वेगी। एक वत फेक्या है हम। लोकूर हवाली नाक्या आयचा। अब वो आंगेवाळो वलकाणी छेनी, काही छेनी। हा, मेली आयच होत। सेवा भायार नामेर भरोसे छे। वेचाई नाकोत काही हरकत छेनी। कसे? गाडी वेगीन भंगार हु। हा, गाडी भंगार वस। 15-20 क्रेट आवच वन वेचे तो। जाय नी, काही आड रोच वने। काही गाडी गाडी करन रोच एक लोक दोन दरा ना के सवा परबाती, टेन्शन मत ल तू। पाळले जाय करन धोकी चाय। करताणी तू अनेक नामधारी छी। वा, वा, वा। तू अनेक नामधारी छी। अनेक नामधारी छी, तार पूरे नाम व्यासपीठे पावच। आवच याडी। तू काम आचे किदी? हा। तार अनेक नाम छ। पेलो नाम विश्वव्यापिनी। तोन के कुलस्वामिनी। जगत जननी। हा, तोन के रंबा, तोन के अंबा, तोन के दुर्गा, तोन के असराई, तोनच के मेसराई। हा। एक नाम बाई कोनी जाय दिनी, पूरे नाम आचे छ करन भजनेवाळ लच। पूरे नाम। हा, आचे छ करन भजनेवाळ लच, नाम बी आचे छ, काम बी आचे छ कृष्णा। नाम आचे छ केन लेनी। हा, हा, काम आचे छ। काम आचे छ। हा, करन नाम आतोणू आवच। ओर नाम आतोणू आवच। नी तो वो काही महाराजेर फुफी सासू लागे नी ढेर। पण काम आचेच। नाम जर आचो रहो। हा, तो। नाम केर छे याद? भक्कम लोकूर छे नी। आप देख, आपण थाळी वजायेवाळेर नाम। हाव। देवी दास। नामेर अर्थ देख। हाव। देवी दास। अभी देवी दास जर दुर्गा देवीन दारू पाडन पाडतो, वटातो विय। तो पचे कतेर देवी दास। असे नामेवाळ भक्कम छ। नामेम छ देवीरो दास। अन वो दुर्गा देवीन दारू पितानी जर उलटो फेक देतो विय। हा, तो ई कतेर देवी दास। पण नामेन काही चुरन खायची। अरे नाम रकाडो, पण नामेसरी काम बी रकाडो। नामेसरी काम रकाडो। रकाडो, रकाडो, हमार ढोलकीवाळे नाम छ राम। आब ये छोरा नाम छ राम। राम, राम। नाम कसो जेर नामेती फाटा पाणीम तरे। आचो, आचो, राम छ राम। नाम छ राम। हा, ई धेर आवगो काम। हा। पण असे भक्कम राम, निरा खेकड मिटकी पकडेर करते हिंडच काम। काही करिये नाम। काही करावो राम। कार्य लागच। काही करावो रामेना। ए बेटी जे याडीवर नाम छे काही? छनी, छनी। इंदु काय बगर नामेर छ? मतनी उंदे चाम कशेन बडा आगो। काय होगो? मत आगो। हांगज एक गाडी पंक्चर वेगीची, एकच गाडी पाहायचा। अन वाटेन काही नानक्याही कोनी घाट लागेच मोठे मोठे। कत काही धासेम पग रपट जाय, कते ती टूट जाय, काही गॅरंटी छेनी नी। दबाई नी, आपण गोरमाटी छा। दबाई नी, दबाई नी, मुंडेम फेस ना आवतो दबावच कच लोक एवढीर। हा, हा, दबावच, दबावच। दबाई नी रे। दबाई नी, दबाई नी, दबाई नी, मारे ही नी हो। करतानी। हाव। ओ जगद्गुरु सेवालाल महाराज विनंती करा। कर, कर, कर। काही? बोल। पेली अर्जी रे सेवालाले। सेवालाले नमो रामरायान असे साधू छेनी जगेमा। सेवालालेन वो रामरायान आसो। साधु छेनी जगेम। कीरती तारे पगेम रे। विनंती पेले पालेम। ए धरतीर पुटे प्रिया। हाव। आपणे जुने लोक के। सात समुद्रे पर। मलाण छेनी। सेवा भाया रामराव बापू श्री को गोरमाटीन धोके। देव छेनी। देव छेनी रे। रे छेनी। अन वु देव काई कीधो? काई बाबू? साधारण आपणे समाजेर माई जन्म लीधो जो लीधो रे, लीधो। प्रकृतीर विधान बदलायो। बदलायो बापू। प्रकृतीरो विधान बदलायो। विधान बदला नाको। कनी तू मराठी? आ, तोन वाजता नी, चष्मा ले रो। हॅलो। हरिभक्त पारायण श्री मोहन चव्हाण, तसेच कीर्तनकार व प्रवचनकार राहणार शेनगाव यांच्यातर्फे या आईचा दुसरा नंबराचा मुलगा, त्यांच्याकडून 101 रुपये पारितोषिक। नागोराव चव्हाण, ये याडीरो मोटो छोरा, ओरुसाम सुद्धा PSI छ नांदेडेरो, ओरुसाम ते 101 रुपया। भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा, दिनेश जैन सेवा भायार आशीर्वाद। देवाळेन ओतरा न किया तो पचेर फेरीन कसेन शोधिये वो। वरसार केरो दिनेश जैन सेवा भायार आशीर्वाद बापू। न दिनेश जैन काई छेनी, तू काळो नाणो मत घाल रे। काई कोनी केरो मा। हा। न दिने मत दे इधर। हनुतरी क्यों तो पचेर वणा दिए मार वेला म कर रो छु। न दिए जेन कच। म काई केवाळो, काई गाळी देवाळो छु कुने? हा। अरे। वा, वा, बेनोई। बोल। बोल। आचे। पिसा सामू अतरा ध्यान न रखाणो। भाई रखाणो कोनी, रखाणो कोनी। मुदाम पिसा सार ध्यान रखाणो कोनी। हा, हा। हा, हा। रेणोच कोनी। अन मुदाम भजने वाळे ए पिसा सामू ध्यान रेनी। महाराज लोक तो घलडन रेनी। हा, हा। हमार महाराज तो सोगन पिसा लेनी। 1 रुपया लेनी। कोई तारीखे वाळा फोन करे दो। आंगाडी मारसाम हाकाल दे छु। गजियान फोन कर दो के दे। हा। उ लेनी तारीख मारी। हा, हा। हा, हा, सरळ तारीखे मारसाम हाकालच, कंजूसपणार तारीखे उ लेतो जावस। 500-500 रुपया तरू तो 5-5 दन तारीख अटकावचो तम। अन लोकून कोचो पिसा सारू काही अपेक्षा छेनी, फुकट आयचा काही आपण होते ती आता। एक गाडी पंक्चर वेगी वाटे फेकी आयचा। 50,000 गाडी वाटे फेकी आय पण आता डिगी आय। लोक सवार गाडी लेन घरान कुटिये मुको आमने। कुठे ये मुको लोक। अन पिसा सार तो मरमर करन मरगे ये। अरे पिसा सारू सारी जगत मरमर कर रोज। हाव। तम हम भी वरवास कर रे जा। पण देवाळेन दे देन, तू कसेन केची पिसा सामू ज्यादा ध्यान न रेणो करन। आपण कसेन फुकट डगरे हिंड रेचा काही। नी कृष्णा? हाव नी। देना के तो ले लेन मेल लेणो, अतरा केरो छु म। पण देना के जे ना। अरे, ओ भगवान खेळ देख। देख। लक्ष जीव 84 योनी निर्माण करेवाळो ऊच। हा, ऊच। चार खाणी रे माई। हा। अतरा वाना वानार जीव जो जंतु जमाय। बनायो। आप तम देखो। हाव। मनक्यान छोड़ देर बाद। हाव। पूरे जीव जंतु कन केरी कन घर छन केरी कन घर छेनी। छेनी, छेनी। केनी घर मांडता होच। अन केनी मांडतू आईनी। पण अतराई मनक्यान छोड़ देन बाकीर जीव जंतु सवारेर अनाज आज रकाडेनी। छेनी, छेनी। उंदु कन गडेंची। छेनी नी। उंदु कन आंगेर सालेर रासन। हा, छेनी, सवारे। सवारेर रासन रकाडेनी हो। परभाती खादे सांतोणू सोई छे महाराज, रासन कसे रकाडे वाळ छ? जत मळगो वत खालच। खाल्यान निकळ गे। खाल्यान निकळ, आपण भगवानेर आवडी कला छ। जेर कन रासन रकाडेन जागा छेनी, वोन एक टेम भूको मरे देनी। मरे देनी, मरे देनी। आणि ई मनक्या? ए, ई तो मर, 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 थपीती, थपीती थैला लगा मेलोच घरेर माई। तरी एक एक दन बाटी मळेनी रे, पतेन भूको सो जाव। घऊर पोता 15, चावळेर 15, जारेर 15, वो माई नाना, नाना किराणा। मसालेर कमी छेनी। पियन बिसलेरी पाणी। रांदेवाळेर कमी छेनी। हर वाते रेर बाद। तरी 11 वाजता जर आये तो बाई कच लेन खोवी येतो कच। मनक्या भुकेती टप टप करच, सामुग्री रेवाळो। हा, टप टप कररो छ। मनेती सामुग्री रकाडेवाळो भुकेती मरच। हा बा। पण जे भगवानेर भरोसे पर छ। हाव। जे भगवानेर भरोसे पर छ। भगवानेर भरोसे पर छ, ऊ भगवान वोन एक टेम भूको मरे देनी, पोसेवाळेर कला छ, पोसेवाळेर। कला छ। शेर झपाटेम जायस। हा, पण वोर। पण वोर झपाटेम जमेनी, वोर झपाटेम। जमेनी। मारू हारी रे। मारे माने रो। हा, दया रे, ए हे हे, मारो हारी रे, काय दादा मारे माने रो। लोहारी रे। ए काई चाले मारे मनेरो। आत केरी मनेर चाले वाळो छेनी। उड। दयाळू रे। खेळ छ तारे हातेरो रे। अन वो आपणे सामू ध्यान करे सारू एवढी माऊली वर्णन कीधो। कीधो। संतांच्या संगती। म्हणोनी मार्गगती। आकळावे श्रीपती। येणे पंथ। जत्ताणू सत्संगेम जावानी। हात जोडन विनंती तोन। काई वेगो? ये रांगेर जर मराठीर पूछे, तारी याडीर सोगन तोन। ए। मराठी मत पूछ। का? बाकी पूछ। आपणेन आयेनी, आपण काई बकदिया, पण लोक काई न किये म्हणून। अब हम तेलुगु मीडियम शाळा शिक मेले जाऊन। हा, तोन आतो वे तार तू बजेट जमा बाप, मारसा मतच रकाडू। तेलुगु मीडियम शाळा शिक मेले तरी पण सेवा भायार कृपा छ। हा, दशेक दशेक मराठी कशी तरी बोल रे छा। हा, हा। वर माहिती एकांद जर चूक जाया, एवढी लोक मारेनी गत, थेचच गच। कसे? मारेनी गत लोक एवढी। मारेनी रे, भांडेनी ते का? भांडेनी कोनी, थेचच, भांडेनी न मारेनी, थेचच गच फक्त। थेच म्हणजे? नरमो गार थेचच गच जाणू। मारे म्हणजे चोटे दिखावच। थेच म्हणजे? थेचे म्हणजे चोटे दकायनी कृष्णा, MRI scanning कराय तरी चोटे दकायनी, पण जीव काही उठे जायनी हेटे। असो थेचच गच एवढी। आणि एक वणा तो सोगन थेचेनी गच। दी वणा थेचच गच, दी वणा। एक वणाच मारेनी, डबल कसेन मारिये? अरे दी वणा थेचच गच, पेले हांगे तोणू थेचच गच, दुमार का हांगो करन आज एक वणा थेचच गच लोक। ते काही साधा छेनी गच। मत आत कैक महाराज एवढ जिलकरी होऊन हाटेती वटायन लगाडेच गच। ए। आमाकू गती आव जाय बापू। मत रे मराठीर विचार मत, तोन धोक दू। तार बापेन धोकू, तार याडीर धोकू। एवढी संत के। बोल। पिकल्या शेंदे। हा, तूच का अंगेल। कडूपणे गेले। हा, केव कर बापू। तैसे आम्हा केले पांडुरंगा। पांडुरंगा। हा, देख भगवानेर खेळ। देख। ए एक झाडेवर लागो फळ। ए बाबा। ए पाके फळेमा साखर भेळ। ए बोल, बोल, बोल। काचो तातो तेल थोडी भरारो। मारो हरी रे, काय झालं मारे भलेरो। हा। दयाळा रे, खेळ तारे हातेरो रे। ए पाके फळेमा साखर भेळ। ए बाबा। अरे एक झाडेर these फळ। ए बोल, बोल। काचो तातो तेल थोडी भरारो। मारो हरी रे, काय झालं मारे भलेरो। हे, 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 हे। दयाळा रे, खेळ तारे हातेरो रे। ओ, ई भगवानेर मर्जी देख। हा। झाड एकच छ। हाव। एकच बारी फुल आये। फुल आये। एकच बारी फळ लागे। लागे। पण वोर माहिती विचार कसे घडे? कसे? एके डेटे पर दी फळ छ। शाबास। पण एक फळ पाकगो छ। आणि एक काचो रेगो। एक काचो छ। देख पाकगो जेर। जे पाकगो जेर सन्मान देख। सन्मान देख। पाकगो जेन तोडन लाय। लाय घर। धोन वोन कपडाती लून फ्रिजे मेल दिने। मेले रे फ्रिजेर माई। आणि आपकान वळाय जो बेटी जमाईन बलाय। आओ। पामण बलाय। पामण बलाय। रसाळी प। हमार याडी वो पाकगो जे फळेन। हा। चोळन, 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 चोळन वोर रस काढी। वा। आणि वोर माई साखर नाकन हातडी लगा लगान देखी, जेणे करून फिको न रेजा। फिको न रेजा करन। जेणे करून फिको न रेजा बा। फिको न रेजा। वा। तू थोडसेक पाक, हा, तो ना। लोक तारेम साखर भेळच। भेळच। पण आगाडी हा, पाकणू लागच। पाकणू लागच। हा। आणि वरोज सगो भाई। हा। आंबा, वजी एको काचो रेगो कृष्णा। काचो रेगो। पाकेर आवडा मान सन्मान किदे। पाकेर आवडा मान सन्मान किदे। काचेन काही घर लाय कोनी हानू छे, वोनी घर लाय। काचेनी घर लाय। काचेन घर लाय पण वोर वेला। हे वोन काटे आंगडी चार टकडा किदे। आंगडी चार टकडा किदे वोन। 3 दन तावडेम सुकाय। 3 दन तावडेम सुकाय। पच वोर सारू हळद, मसालो, भुकळी, खोडी सब एक जाग ओले। अन असो कडक ते पाणी तेलेर माई फेके वोन, हिसाबेर बार वातच मत काढतो। पण पाको। करताणी। पाको। आपण थोडसेक लईने जर रे। थोडसेक पाक जाव। आपण थोडसेक पाको तो सारी जग वोर माई सकर नाकस। हा, पाको। काचो जर रेगो, हा। लोक तो तयारच रकाड मेलेस। पण पाको। पाको। पाको जो कु। कु। हानू पाको नी। कु काई पाको? हमार साम पाकरेच लोक। कु काई? हमार साम बरोबर पाकरेच। कु काई पाकरेच? पाकरे कोनी कृष्णा आपणे सामू? उंदेर गाल देखनी तू आंबाती ज्यादा पाक गे साळे। असे पाकरे देवदास भी हमार सामू। हानू मत पाको रे। जवान बाल बच्चा पाकरे तार सरी। उंदेन केरे जरूरत पडेनी। असे पाकरे जो पिळे जरत गाल, आखी सदा पिळी वेगी उंदेरी। हानू पाको। गाल मोठे, आखी उंडी। टकीलार गिलास लेन पाको। ए। पाकेरच विये तो हानू पाको। हानू कोनी केरो म। 30 mm, 40 mm काई कचू? 90 काई काई कच नी हो? ऊ लेन पाको। तमेन पाकेरज विये तो। हानू छे। अन पाको तो कुकरन? कुकरन? पाको। पाको। रामराव बापूर नाम जपते जपते पाको। ओर नाम जपते पाको। सेवा भायार नाम जपते जपते पाको। सेवा भायार नाम जपते पाको। पाको रे, पण ई थटीर गिलास फेकन मत पाको। एवढी संत के, जसे खाशील अन्न। हा, अंगेर तूच कर। तसे होशील तुझे मन। केव करत देरू। तसे पिशील तू पाणी। हा। तसेच निघती तुझी वाणी। देखनी मनक्या। हा। परबातीती तो 5 बजे ताणू मस्त बोलस। वा, वा, आचो बोलस। 5 जर लंगे। हा तो। तो मग बाप रे, ऍक्टिंग आचो कर रो तू। अगाडीच मनक्या, देखनी ऊज मनक्या। हा। जसे पिशील पाणी, वा। तसेच निघतील वाणी। वाणी। मुंडेन तो काही रोग लागायचा, हानू करत नाही। काही कर विचारो। हानू मत हो। काही डिटो ऍक्टिंग करू। मारो हारी रे। ए, एक आवा भांडी भुजो कमार। ए बोल, बोल। ए, एक हांडी घी दुधेरी धार। ए वा, वा, वा। एक भेबरो लेन मरदाब जारो, मारो हारी रे। मारे, मारे। हे, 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 हे। ए, एक आवा भांडी भुजो कमार। एक हांडीम घी दुधेरी धार। एक भेबरो लेन मरदाब जारो, मारो हारी रे। कमार एकच। हाव। आपणेनी घडो जणो कमार एकच। एकलो। वो हांडीन घडो जणो कमार एकच। एकलो, धूड एकच। धूड एकच। पाणी एकच। पाणी एकच। गारा एकच। गारा एकच आणि चाक एकच। एकच, एकच। एन बोन पकाय सारू आवा एकच। एकच। एके आवामा हांडी भुंजो। कमार। कमार। भुंजो। पण हांडीर भाग्य देख। देख, देख। एक हांडी कालार कीर्तने। कालार कीर्तने। एक हांडी सत्यनारायणे। वा। एक हांडी वाया लगायन। शाबास। एक हांडी मर्दालार। एक हांडी मर्दालार छ। मर्दालार। एक हांडी। हाव। खोडी, मसालो, हळद, नूण भरान पडी वेरी छ। करेम पडी छ। जे सत्संगेम चलेगी हांडी, ओर उपर्या घियेर धार छ। आज एक हांडी छ। आज एक हांडी छ। हाव। हा। हांडीर, हांडीर कमाल छ। हांडी, हांडीर कमाल छ। कमाल छ रे, कमाल। करतानी ई बेटी जो मन ऊ तुकोबार आहे ऊच को। हाव। माणूस द्या हो मज माणूस द्या। भीक मागतो प्रभू दिसला। भीक मागतो प्रभू दिसला। अरे देव दकाय पण मनक्या कोनी दकाय का लागो। देव दिकाय। हा, पण मनक्या कोनी दकाय? एवढी संत ऊच के, देव पायासी गेलो। माझा मी देव झालो। पण आगडी देख केन जो। हाव। तू एक पाऊल आग बढ़ा। हाव। भगवान, कृष्ण भगवान ऊच बात को। को। तू मेरे लिए एक पाऊल आगे बढ़ा कर तो देख। मैं चार धाम घर में ना कर दूं तो फिर कहना। तू मेरे लिए एक आनंद का आंसू बहा कर तो देख। मैं तेरे लिए आनंद का सागर ना भर दूं तो कहना। अरे ऊच बात कोनी, आपण आपणे घर संसारेम देख। देख। आपण वावरेमा आचे तन मन धनेती काम कर, वो वावर आपणेन कच। हाव। तू मारकन एक पुडा बीटी बियाणा लगातानी मेहनत करन तो देख। हे, मग एके पाकिटेर माई 5 कुंटल, 10 कुंटल रुकाडन न देतो ककला। पण कना? कना मेहनत करिया जना। खरे मेहनत करिया जना। नाही तर डवरा मारन सो जाया जना कोनी। हानू कोनी। कोनी रे कोनी। अरे ई तो प्रकरण भारेर वेगे, तमार हमार गती देख। देख, देख। ए एक याडीर दी चार। ए एक बणो देख डॉक्टर। ए बोल भिया बोल। एक नळीन पिफा लगारो। मारो हारी रे, काय हाल मारे मारे। हे, हे, हे। दयाळा रे, खेळता तारे देरो रे। वेगो टाइम। वेळ वेगो। मॅडम आवगी नी? मॅडम उतरी ना वेगो काही हानू तो। एक याडीर दी चार। एक बणो देख डॉक्टर। एक नळीन पिफा लगारो। मारो हारी रे, काय झालं मारे, मारे। बारे माई आपणे तांडे नगरी माई देखा। हा। एकच याडी, एकच बाप, चार पाच बाल बच्चा। शाबास। मोटो डॉक्टर छ, एक मास्तर छ, एक इंजिनियर छ। एक इंजिनियर छ। अन उंदूर माईती एक आडमार्गेन छ। शाबास। याडी सेन ओतरा 9 महिना 9 दन गर्भेम रकाडी। रकाडी, रकाडी। बाप सेर वासु ओतराज हित कीदो। प्रेम कीदो, ओतराज। ओतराज प्रेम कीदो। एके हांडीरच खादे। हाव। एर वासु एक हांडी दी पेट कोनी र। कोनी। एक जाग रिदे, एक जाग एके हांडी माईर खादे। खादे रे। पण एक डॉक्टर छ। हा, एक। एक तांडेम कळेकला रो। हावनी, हावनी। केर पाई? केर पाई? क बणगो जकणो केरी तरी आचरणेम छ। शाबास। बणो कोनी जकणो केरी मानो कोनी जकणो छ। हावनी, हावनी। करतानी बणेर जर विय। हा तो। तो केरी तरी आसरेम जावा, आसरेर माई। आजोनी घडी का भजने मा। वेळ वेगी आणू लाग रे। अरे सेवा भाया। हो, जय सेवालाल, जय सेवालाल। पेल पेल फेरीच काही कमी।